हाँ मित्र, हमने के देखले रही जा कि परमेश्वर ब्रह्मांड के रचयिता हवे और ये उनके शासन भी चलेला। उ महान हवे, उ न्याय करलन और ये परमेश्वर जवन करलन ठीक ही करलन। अब हमनी के ओह जगह पर लौट चले के आवश्यकता बा जहाँ हमनी के पहुँचले रही जा कि हमनी के केवल सृष्टि है जा। हम जानतानी कि आज दिन में ऐसन कईल कोनो मायने नहीं खे रखत। हमनी के एक दूसरा के पीठ खुजलावे जानतानी जा और ई कहे चाहतानी जा कि हमनी के कैसे बानी जा। यही कारण वो हमनी के साथ बैठलन, बढ़िया खाना खियावेलन, चाय भी पियावेलन। मानव जाति के ऐसन कईल बहुते जरूरी होला, लेकिन सच बात ई बा कि हमनी के परमेश्वर के विद्रोही है जा। आज हमनी के देश धर्म निरपेक्ष देश है, लेकिन ई का कार्यत तब होई जब हमनी के परमेश्वर के सार्वभौमिकता के समझ पाई हैं। तो एकरा बारे में और ज्यादा से ज्यादा जानकारी खातिर वह हमारा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल लेनी। हाँ तो हमें देखी पहला थिस्सलुनीकी 1 अध्याय के 4 पद एह तरी से बता रहल बा। पौलुस कहता है, हे भाई लोग, परमेश्वर के प्रिय लोग, हम जानतानी कि तोहनी लोग चुनल लोग हवा, लेकिन परमेश्वर जौना तरी से चाहेलन वही तरी से यह संसार के भी चलावेलन। इससे हम तो यह कहब कि उ विद्रोह में होखे से बढ़िया बाकी उनका चरण में हमनी के आ जाई जा। अपना जिंदगी के ओह पूरा रीति से समर्पित कर दी जा जौन की रुआ के अस्तित्व में ले आइल बाणे। यूहन्ना 7 अध्याय के 37 पद एह तरी से बता रहल बा। सुनी ध्यान से, हम एह पद के पढ़ रहल बानी। फिर परब के आखिरी दिन जौन की मुख्य दिन है, प्रभु यीशु मसीह खड़ा भइले और ई पुकार के कहले, यदि केहू प्यासल होखे तो हमरा किने आवे और पिए। का रुआ प्यासल बानी? यदि हाँ तो मसीह यीशु किने आई। उ रउआ के स्वीकार करी हैं। उ रउआ के स्वीकार करे खातिर तत्पर बाणे, एकदम तैयार बाणे। यदि रउआ प्यासल नहीं तो भूल जाई। उ आदमी और औरत सब केहू से कहतणे कि चाहे रउआ ले ली या ठुकरा दी। यही जगह पर हमनी के स्वतंत्रता आवेले, चाहे हमनी के ओकरा के स्वीकार करी जा या छोड़ दी जा। बीच के कोनो रास्ता ना है। हर एगो के अपन खुद के निर्णय लेवे के चाही। त एकरा बारे में और ज्यादा से ज्यादा जानकारी खातिर रुआ हमरा संगे अपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। पहला थिस्सलुनीकी 1 अध्याय के 5 पद एह तरी से बता रहल बा। काहे कि हमार सुसमाचार तोहनी लोग किने ना केवल वचन मात्र ही में, वरन सामर्थ और पवित्र आत्मा और बड़ा ही निश्चय के साथ पहुंचल बा। काहे कि हमार सुसमाचार तोहनी लोग किने ना केवल वचन ही में, वरन सामर्थ और पवित्र आत्मा और बड़ निश्चय के साथ पहुंचल बा। जैसे कि तू जानता कि हम तोहनी लोग खातिर तोहनी लोग में कैसे बन गइल रहे। पौलुस कहे चाहता कि जब हम तोहनी लोग किने आईनी त एगो साधारण ही मनुष्य रही, आपन जीभ और होठ के कमजोर रही। हमरा किने तोहनी लोग के खातिर देवे के कुछ ना रहे, सिर्फ वचन के सिवा कुछ भी ना रहे। और परमेश्वर के वचन केवल वचन मात्र ही ना बल्कि सामर्थ के साथ आइल। मित्र, हमरा खुशी बा कि हम
परमेश्वर के वचन लोग सब के सिखाई ना, काहे कि जौन वचन हम बोइना ओकरा के पवित्र आत्मा ले जाके लोगन के दिल में काम करवावेला और लोग सामर्थ पावेलन। एगो औरत लिखली कि जब हम रेडियो सुनिना तो हमार मर्द गारी देला, अनाप शनाप बकेला, लेकिन हम हर दिन रेडियो लगातार सुनिना। रेडियो सुनल हम छोड़ी ना, चाहे उ कतनो गारी गलौज करत रहे। जब हम एक दिन रेडियो लगावे हम भूल गईनी तो हमार मर्द खुद एकरा बारे में याद दिलौले और एक दिन ऐसन आइल कि वो रेडियो किने बैठ के घुटना टेकी के प्रभु यीशु मसीह के आपन उद्धारकर्ता के रूप में स्वीकार कैलन। भाई बहन, कतना ई आश्चर्यकरम बात बा। परमेश्वर के वचन दोधारी तलवार है। जब हम परमेश्वर के वचन बोनी ना तो उ मनुष्य के दिल में जाला और आपन काम करे लगला, जेकरा द्वारा बहुत से लोग के जिंदगी बदल जाला। लोग अपन शरीर कमी अभिलाषा सब के कारण नया जन्म ना ले पावेलन। पहला पत्रस 1:23 में लिखल बा, काहे कि तू नाशवान ना हवा पर अविनाशी बिया से परमेश्वर के जीवित और सदा ठहरे वाला वचन के द्वारा नया जन्म पौले बड़ा। हम विश्वास करतानी कि परमेश्वर के वचन रुआ किने जाला और ओकरा के रुआ खातिर सच बनावेला। ए तरी से रुआ प्रभु के संतान बन जाइना, बेटा बेटी हो जाइना उनकर। परमेश्वर के वचन थिस्सलुनीके के रोमन कॉलोनी में पहुंचल। लोगन के दिल से परमेश्वर बात कइलन और बहुत सब लोग मसीह बन गइलन। ए तरीके बात रउओ साथ भी हो सकता। 5 पद बहुते ही महत्वपूर्ण पद है। इससे हम एकरा के फिर से पढ़ चाहतानी, काहे कि हमार सुसमाचार तोहनी लोग की ना केवल वचन मात्र ही में, बल्कि सामर्थ और पवित्र आत्मा और बड़ा ही नीचे के साथ पहुंचल बा, जिससे कि तोहनी लोग जाना ताड़ा कि हम तोहनी लोग खातिर तोहनी लोग में कैसे बन गइल रहे। मित्र, एगो आदमी खातिर जवन की सबसे जरूरी बात बा उ ई कि उ परमेश्वर के वचन के सुने। रोमियो 10:17 ए तरी से बता रहल बा। सुनी हम ए पद के रोज सामने पढ़ जा रहल बानी। सो विश्वास सुनला से और सुनल मसीह के वचन से होला। मित्र, बिना पवित्र आत्मा के सामर्थ के वचन में कोनो दम ना होला। पवित्र आत्मा वचन के सामर्थ बनावेला। आई देखल जाओ यूहन्ना रचित सुसमाचार 16 के 7 से 11 पद ए तरी से बता रहल बा। सुनी ध्यान से। तब भी हम तोहनी लोग से सच कहतानी कि हमार गोइल तोहनी लोग खातिर बढ़िया बा, काहे कि हम ना जाइब त उ सहायक तोहनी लोग किने ना अइहन, पर यदि हम जाइब त उनका के तोहनी लोग किने भेजब और उ आके संसार के पाप और धार्मिकता और न्याय के विषय में निरूतर करिहे। पाप के विषय में ऐसे कि उ हमरा पर विश्वास ना करेलन और धार्मिकता के विषय में ऐसे कि हम पिता के पास जातानी और तोहन लोग हमरा के फेरू ना देखब लोग। न्याय के विषय में ऐसे कि संसार के सरदार दोषी ठहरावल गइल बा। मित्र, आई यही लगले पहला थिस्सलुनीके 1:6 के हमनी के पढ़ लिहल जाओ। इ पद एह तरी से बता रहल बा। सुनी ध्यान से। और तू बड़ा क्लेश में
पवित्र आत्मा के आनंद के साथ वचन के मान के हमार और प्रभु के ऐसन चाल चले लगले। पौलुस अपना आप के सिलवानुस के और तिमुथियुस के आदर्श के रूप में पेश कर रहल बने। सच कहीं हम अपना आप के आदर्श के रूप में पेश नहीं कर सकत, काहे कि हम जानतानी कि हम अपना आप में बढ़िया नहीं खी। लेकिन पौलुस सब जगह पर अपना आप के आदर्श घोषित कर रहल बने। क्लेश और आनंद दूगो शब्द बा और दोनों शब्द के मतलब अलग अलग बा, यानी कि भिन्न बा, और दोनों में दूरी भी बहुत ज्यादा बा, यानी कि आकाश और पाताल के। बहुत ऐसन प्रभु के दास भइले जौन की एक कठिनाई में से होके गोलन और ओहनी लोग के दिल आनंद से भी भरपूर रहे। इस सच्चा विजय है जौन की प्रभु के दास दुखी, लाचार और परेशान रहन, उ भी आनंद के अनुभव कैले। ओहनी लोग हरदम आनंदित भइले। आज के दिन में ऐसन केहू नहीं खे जौन की दुख भी झेलत होके और आनंद भी होके। दूसरा शब्द में कहा जाए, इस युग में ऐसन केहू नहीं खे जौन की दुखी भी होके और आनंदित भी होके। संसार दोनों के एक साथ नहीं खे रख सकत। सच्चा मसीही दुख में से ही गुजरले, दुख में से ही चलेलन, मगर वहनी लोग के दिल आनंदित रहला। पहला थिस्सलुनीकी 1 के 7 पद हम रोज सामने पढ़ रहल बानी। ए पद में एह तरी से साफ साफ लिखल बा, सुनी ध्यान से। यहाँ तक कि मकदुनिया और अखाया के सब विश्वासी के खातिर तू आदर्श बना। मित्र, मकदुनिया और अखाया इस सिकंदर महान के यूरोपीय भाग के ओर संकेत करता। थिस्सलुनीकी के कलीसिया आदर्श कलीसिया रहे। ई कतना बढ़िया गवाही है बानू, ई बढ़िया गवाही। हाँ श्रोता मित्र, भाई बहन, ई सबसे बढ़िया गवाही है। आज भी हमनी के व्यक्तिगत मसीही सब के बारे में सोच न जा जौन की दूसरा खातिर आदर्श हमें। कुछ कलीसिया के बारे में सुनी न जा जौन की विश्वास में आदर्श बिया। यही अध्याय के 8 पद ए तरी से बता रहल बा, काहे कि तोहरा यहाँ से ना केवल मकदुनिया और अखाया में प्रभु के वचन सुनावल गइल, पर तोहरा विश्वास के जवन की परमेश्वर पर बा हर जगह चर्चा फैल गइल बा कि हमनी के कहे के आवश्यकता ही नहीं खे। पौलुस ई पौले की जहाँ कतही भी ऊ जात रहन, एक कलीसिया के सुघर गवाही रहन। वहाँ पर इनका जाए से पहले, यानी कि पहुंचे से पहले ई बात वहाँ हो चुकल रहे। विश्वासी थिस्सलुनीकी के कलीसिया के बारे में विचार करत रहले। एक कलीसिया के बारे में पौलुस के कुछ कहे के आवश्यकता ना रहे। पहला थिस्सलुनीकी 1 के 9 और 10 पद एह तरी से बता रहल बा। सुन ध्यान से, हम एह पद के पढ़ रहल बानी, काहे कि ऊ आप ही हमरा विषय में बतावेलन कि तोहनी लोग किने हमार आइल कैसन भइल और काहे तू मूर्ति सब से परमेश्वर की ओर फिरला, ताकि तू जीवित और सच्चा परमेश्वर के सेवा करा। 10 पद, और उनका बेटा के सड़क से आवे के बाट जोहत रहा जौन की ऊ मुअला में से जिलौले, अर्थात यीशु के, जौन की हमनी के आवे वाला कोप से बचावेलन। हमनी के यह 3 पद में यह कलीसिया के प्रतियुतर के बारे में देख चुकल बानी जा। उ रहे पहला है विश्वास के काम, और वह कैसे मूर्ति पूजा में जीवित परमेश्वर के ओर लौट आईनी।
दूसर का ह प्रेम के मेहनत, सच्चा और जीवित परमेश्वर के सेवा। तीसर का ह आशा के धीरज, उनका बेटा के आवे के इंतजार। अब हम ए पद के अलग दृष्टिकोण से देखे चाहब। जब पौलुस थिस्सलुनीके के पहुँचले त ना बतौले कि हम मूर्ति पूजा पर संदेश देवे जा रहल बनी, तथा साथ ही साथ दूसर देवी देवता के बारे में भी। लेकिन जब ऊ वहाँ अइलन तब मसीह यीशु के बारे में प्रचार कइलन और कहले कि हम इनका विषय में विचार करे के चाही। कौना तरी से ओहनी लोग मूर्ति पूजा से परमेश्वर की ओर लौट अइलन। हम आज काल सुनी ना कि पश्चाताप उद्धार के खातिर जरूरी है। पश्चाताप और विश्वास दुगो अलग अलग कदम उठावे खातिर है। सच बात ई बा कि ई दोनों एक ही पाकिट में लिपटाइल बा। जब पौलुस मसीह के प्रचार कइलन उ मूर्ति पूजा से परमेश्वर के ओर लौट अइलन। हम चाहतानी कि रुआ कुछ महत्वपूर्ण चीज पर ध्यान दही। जब वो परमेश्वर की ओर लौटले, यह विश्वास के काम, ई काम विश्वास कैलस। यूहन्ना 6 अध्याय के 29 पद में लिखल बा, प्रभु यीशु उनका के जवाब दिहले, परमेश्वर के काम यह कि तू उनका पर जेकरा के ई भेजले बाड़े विश्वास कर लोग। उन्हीं लोग परमेश्वर के ओर लौटले। ई कतना बड़ बात बा कि प्रभु यीशु मसीह के वचन के लोगन के बीच में बोल जाला और पवित्र आत्मा उहवा काम करला। ओ वचन के परमेश्वर के आत्मा सामर्थ से भर देला और लोग प्रभु यीशु मसीह के जाने लागले और जान के पछताप करके प्रभु यीशु मसीह पर विश्वास करके उनका के उद्धारकर्ता के रूप में स्वीकार करलन। उन लोग यही तरी स्वीकार ना करलन, इनका बारे में सोचलन, समझेलन, विचारेलन, तबे प्रभु यीशु मसीह के उद्धारकर्ता के रूप में लोग स्वीकार करला। असही ना उनका के केहू स्वीकार कर लेला, ठोक ठेठा के जान लेले कि इहे उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह हमें। अगर हमर बात रुआ तक पहुँच रहल बा त आज वे यही घड़ी प्रभु यीशु मसीह की ने आई और अपना आप के प्रभु यीशु मसीह के हवाले कर दही। काहे कि प्रभु यीशु मसीह दया के सागर हमें। चाहे राउर कतनो बड़ पाप, कतनो करिया पाप काहे ना होके, प्रभु यीशु मसीह अपना खून से धो के उजर कर दिए और ये उजर कभी देले। ये खाली आके तरुआ प्रभु यीशु मसीह की ने तो देखी कि वो कैसन महान और सामर्थी हमें। प्रभु यीशु मसीह कहलन, ते आपन मुंह पसार, हम ओकरा के भर देव। श्रोता मित्र भाई बहन, कबो रउआ प्रभु यीशु मसीह से कहले बानी या कबहू प्रभु यीशु मसीह से कोनो चीज के मंगले बानी? मित्र, अगर हमार बात रउआ तक पहुँच रहल बा, अगर वह बीमार बानी या परेशान बानी या कोनो तकलीफ में बानी या दू नाव पर चढ़ल बानी, तो प्रभु यीशु मसीह की ने आई विश्वास के साथ और प्रभु यीशु मसीह से कहीं, प्रभु हम इस समस्या में बानी, प्रभु हम ए स्थिति में बानी, प्रभु हम एह परेशानी में बानी, प्रभु हमारा पेट में दर्द बा, प्रभु हमारा पैर में गोड़ में दर्द बा। तब प्रभु राउर प्रार्थना सुन के पक्का जानी उतर दी है और रउआ ठीक हो जाए। लेकिन ये सब कब होई? जब रउआ प्रभु यीशु मसीह पर पूरा तरी से विश्वास करब तबे होई, ना तो ये असंभव बा। मित्र,
हमार बात मानी और प्रभु यीशु मसीह के ग्रहण करी और प्रभु यीशु मसीह के साथ चली। प्रभु यीशु मसीह पवित्र हमें और उनकर बेटा बेटी के भी पवित्र होके के चाहिए। काहे कि प्रभु कहलन जिससे हम पवित्र बानी वैसे ही हमारो लोग पवित्र होखे, हमार बेटा बेटी पवित्र होखे, तबे उ ग्रहण करेलन, ना तो उ ना करी है। जब तक रुआ पाप से पछताप ना करब तब तक रुआ ओ स्वर्ग में प्रवेश ना कर सकब। सुन लेनी हमार बात? हाँ तो ध्यान दही और एकरा पर अमल करी और प्रभु के साथ चली। अब हमार समय खत्म हो रहा बा, तब तक खातिर हुआ हमरा के आज्ञा दी। परमेश्वर रुआ के बहुते बहुते आशीष देस। आमीन।